छत्तीसगढ़ के उद्योग मंत्री लखन लाल देवांगन ह दिल्ली म उद्योग समागम म होइन शामिल। किहिन कि छत्तीसगढ़ निवेश करे बर आज के बेरा म सबले बढ़िया राज्य हवय। छत्तीसगढ़ के वाणिज्य और उद्योग मंत्री लखन लाल देवांगन ह नई दिल्ली में आयोजित उद्योग समागम सम्मेलन में भाग लीन। ए कार्यक्रम में केंद्रीय वाणिज्य उद्योग मंत्री पीयूष गोयल ह सभी राज्य के उद्योग मंत्री मन से किहिन कि ओमन ला औद्योगिक विकास बर अपन-अपन राज्य में निवेश के अनुपात बढ़ाए बर काम करना हे। इस संबंध में लखन लाल देवांगन ह सम्मेलन में किहिन कि छत्तीसगढ़ में प्राकृतिक संसाधन पर्याप्त मात्रा में मौजूद हे, संगे-संग खनिज के भी कतकोन भंडार यहाँ लगातार कुछ साल से काम करत हे। एकरे सेती यहाँ खनिज आधारित उद्योग के काफी संभावना हे। छत्तीसगढ़ में लोहा, बॉक्साइट और अब लिथियम के खदान होए से कोयला खदान के बाद चौथा औद्योगिक ऐसे केंद्र खुले के संभावना बाढ़ गे हवे, जौन कि खनिज पर आधारित हे। इस संबंध में श्री देवांगन ह यहू किहिन कि छत्तीसगढ़ में एकल खिड़की प्रणाली लागू होए के बाद कोई भी निवेशकर्ता ला एक ही आवेदन के जरिए सभी प्रकार के एनओसी उपलब्ध कराए जाथे। संग-संग राज्य सरकार डहर ले सस्ता बिजली, पानी और जमीन के भी उपलब्धता सुनिश्चित करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।